नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक सागर शैलेश तमाम भोजपुरिया समाज श्रोता के गोड़ छूके गोड़ लगतनी और बतावल चाहतनी कि आज M2 रिकॉर्ड्स में बहुत ही अच्छा सॉन्ग हमारा रिलीज भइल हटे, रिकॉर्ड भइल हटे। आप बहुत ही सुंदर मिक्स भइल बा। वोकल के मत पूछी, रउआ सब हमार गाना सर्च करके सुने में रउआ खुद पता लगी। पहले काम भी बहुत अच्छा भइल बटे, ठीक न। गाना हमारा रिलीज भइल बटे, कैसेट के नाम बा संवरकी से प्यार हो गई। प्रधान लाल यादव गीत के लिखले बड़न और अमित जी बानी, विकास जी बानी और इन्हें मकई जी भी बानी बैठल, ठीक बा। सब लोग साथे बाटे। एक बार रिकॉर्ड कराई लोगे ना करके, क्वालिटी देखी लोगी, जहाँ से मर्जी होके वहाँ से रिलीज। कौन गाना रिलीज होखे वाला बा? गाना हमार जो रिलीज भइल बाटे कौन गीत बा? अभी कौन रिलीज होखे वाला बा? अभी वो गीत रिलीज होखे वाला बाटे कि सखी हो। सखी हो सुनाब, लेकिन जो रिलीज हो गइल बा तौन से बताओ तनी कि ये गोलई की संवरकी से हम प्यार बड़ी करीले, बानी दिल में बसैले हम ओकरे पर हम मरीले। ए गोलई की संवरकी से हम प्यार बड़ी करीले। गीत जरूर सुनम लोगिन। और दूसरा का गाना रिलीज हो रहा बा, सबके बजा के हम सुनाओ तनी। गीत के जरूर सुने लोगिन। कैसेट के नाम बा सखी हो और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी लोगिन। नमस्कार प्रणाम, हर हर महादेव।